उत्तर बिहार में मंडरा रहल बाढ़ के खतरा के बीच मुख्यमंत्री नीतीश कुमार मधुबनी जिला में जयनगर तटबंध, कमला बियर पॉइंट और नरवार तटबंध के निरीक्षण कैलन। ए दौरान मुख्यमंत्री जल संसाधन मंत्री, जल संसाधन विभाग के सचिव और विभाग के वरीय अधिकारी लोग के साथ विचार विमर्श करके कमला बियर के बराज में बदले के प्रस्ताव देवे के निर्देश दिलन। ऐसन होवे से सिंचाई क्षमता में खासा वृद्धि हुई और किसान लोग के काफी फायदा हुई। साथ ही मुख्यमंत्री नेपाल सीमा पर स्थित जयनगर में 1.3 किलोमीटर पॉइंट, 1.4 किलोमीटर पॉइंट तटबंध के निरीक्षण के दौरान तटबंध के और ऊंचा करे के अलावा तटबंधों के मजबूती खातिर आयरन सीट पाइलिंग के निर्देश दिलन। निरीक्षण के दौरान जल संसाधन मंत्री संजय झा, मुख्य सचिव दीपक कुमार, मुख्यमंत्री के प्रधान सचिव चंचल कुमार और दूसर संबद्ध बड़ा अधिकारी लोग मौजूद रहन। मुख्यमंत्री नीतीश कुमार दरभंगा के केवटी रनवे एयरफोर्स स्टेशन में निर्माणाधीन सिविल एयर स्ट्रिप यानी हवाई पट्टी और हवाई अड्डा टर्मिनल के भी निरीक्षण कैलन। ई एयरपोर्ट केंद्र सरकार के उड़ान योजना के तहत विकसित करल जा रहल बा। एयरपोर्ट के निरीक्षण के बाद मुख्यमंत्री केंद्रीय उड्डयन मंत्री हरदीप पुरी और भारतीय विमानपत्तन प्राधिकरण के चेयरमैन से बात कैलन। दोनों लोग बचल काम के तेजी से पूरा करावे के भरोसा दिलन। हवाई पट्टी के 55% काम पूरा हो गई बा और एकरा जल्दी पूरा करे के साथ साथ नीतीश कुमार टैक्सी ट्रैक के चौड़ा करे और टर्मिनल कार्य के भी तेजी से पूरा करे के निर्देश दिलन। दरभंगा में हवाई अड्डा चालू हो जाए से पूरा उत्तर बिहार और मिथिलांचल क्षेत्र में आर्थिक गतिविधि तेज हो जाई। ई कुआं पर भीड़ देख के ये मत समझब कि एह में कौनो गिर गइल बा, बल्कि भीड़ खातिर लागल बा काहे कि कुआं के सौंदर्यीकरण करल जा रहल बा। नवादा में जल जीवन हरियाली के तहत कुआं के सौंदर्यीकरण कैल जा रहल बा। सिरदला के खरांगी में कुआं के खुदाई के पेयजल और जल संचयन संवहन खातिर महत्वपूर्ण मानल जा रहल बा। नवादा में कुआं, तालाब, रेन वाटर हार्वेस्टिंग के जरिए जल संचयन के जे काम चल रहल बा ओकर नीति आयोग भी तारीफ कैले बा। गलवान घाटी में चीनी सेना के साथ झड़प में शहीद भइल भारतीय जवानों के सम्मान में हर जगह आयोजन हो रहल बा। समस्तीपुर में भी उनकर सम्मान में कैंडल मार्च निकालल गई। आपन जिला, आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे YouTube पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।